गजेंद्र भाई को चिकन सेंटर गजेंद्र भाई आसेला गजेंद्र भाई आसेला ए गजेंद्र भाई आसेला लेयर लेयर कुकुड़ा पाई परिबे लेयर कुकुड़ा बॉयलर कुकुड़ा पाई परिबे लेयर बॉयलर अदा रसुण प्याज सरिष तेल चिकन मसला हल्दी गुंड लंका गुंड जीरा गुंड इत्यादि भल गयो ना आलू प्याज अदा रसुण पाई परिबे दुकुता ए पटाव ना बे से वीडियो रेकॉर्ड साबुन कोलगेट ब्रश इत्यादि पाई परिबे दुकुता चाहा सर्फ कोलगेट कौन कौन अच्छे अपन कतरा हमर कतरा पाइबो दुकान ले पाइबो लुगा जूता पेट्रोल डीजल सब कुछ पाइबो एठारे बॉयलर कुकुड़ा ऑस्ट्रेलिया लेयर पाइबो दुगुता चिनी चाहा सर्व साबुन कोलगेट ब्रश इत्यादि पाइबो बैग झुला पाइबो छुआ के कुरकुरी चॉकलेट सब पाइबो आ कोलगेट ब्रश इत्यादि पाइबो जोरी पेखिया पाइबो सुकुआ पाइबो सिरा उलिया गुड़ पाइबो हैला ए टू जेड जहां लेबर सब पाइबो जानी खाली चटई बिंचना सिका तुमे दौड़ी बैग झुला इत्यादि सब कुछ पाइबो ए गजेंद्र भाई को गोपालपुर यात्रा कारगिल पड़ा होलसेल करूथवा नंबर 1 चिकन सेंटर होलसेल रेट जहां नंबर रेट कम मात्र 20 टंका रे सुकुआ आसेला से आप ए नहीं 160 का बे 160 का तो भाई जानी ना गुटे कुकुड़ा ए लियार मते गुटे देई की जा हां देई की जा मते देई की जा हम संजय को नहीं की जा अरे देई छी आगे सेटा तो आगे क्लियर से फोन निजे काटलु परिश्रम देनी फोन प्लस नेलु परिश्रम जहां जो किया गई र तू देई आज बेच के देलु एई दम कोन एड़ा हला मते देई छी फोन जब विपद को मते हेड जाके कोले मते देया दे मु जाके देई जा कथा सुन आपन ए म कथा रा पड़ी फोन गुटे दे ए बाटा बुझ बालटा बुझे पैसा बिड़ा बिड़ा हाथ देखैलु देखे देहा रख देलु कौन पैसा म कथा का सुनि रो बाळू पळुछु ना